अंडा एकदम लाले लाले ताल के एकदम असने मार के गप गप खा ले तनी जेका जवन सोचे के बा सोचा तरह हो। अरे पेटवे तो पुत भतार बा का लेके आइल बड़ा का लेके जइब हाथ पसार के आइल बड़ा हाथ पसार के जइब खाइब ना हो हमार खाई लो खताटे आदमी हाय पैसा कइले बा तोरा बढ़नी बहरलस पैसा के नाकी पखीस बा मसाला पीसे के कोई दनी ह त नाकी पखीस बा रजबोहार इनके रजबोहारी मसाला पीस के धो देल बड़ी से ठेगा टूटानी आई ना कहलिया सकी पर प्लेट से तू के तोप दे ना ऊ सब ढंग बाटे हैं बनाई बा खाई बची तक के खाई चाहे ना खाई में खाई नहीं के भाई यही से खींचने तना अंडा लेके ओनी हमी रोज रोज के इनके डूगी डरा में ये बा हो खाई नहीं के हो खत अभी मर जाओ मरी ना न खैला बिना आहा अलग ठीक एकदम बन के पांच अंडा जब इच्छा पाती वो एक बता ना खाई लो ना देही तो बाकी मुर्गा मछली अंडा तो बकरा लगा खैला से एकदम देही लोग बताते घर में गरम अरे के अंडा किन के लिए आइल बानी अंडा किन के लिए आइल बानी अपन अंडा के नाप के खाइम चाप के अरे खाइम चाप के आ पैसा लागल नहीं केहू के बाप के खाइम चाप के ओ त अंडा ना बाबू अंडा बन गई छना के लले लले एकदम गप गप खाई गप गप बना खाई छोड़ देला के बाद मोर बनाव तनी जामनी के माने रोवन चटक ना बनाब जा बताई चटक मटक बात नहीं के खानाओ त बाबूजी हनी नो हां बाबूजी हनी त शांति रख जाई बतिया के हट हम बनाई एक और गैप ना के चाहिए गिनले बनी हेलो हां त मने कहे के मतलब बताओ बनाव तड़ी के कनी के ना दे हम शुरुए से छोटो रहनी शुरुए से ना यहाँ के आज ले नाकी में के नथिया कबो ना निकलन ना माथ ले टीका हाई हमरा 10 बरिस उतारला हो गए जब से देखो तनी तब ले असही सबके सिंगार कइला में मैं खेत बेच के मैं खा गुली बस घर के अलावा बूढ़ी क्या रखले बाड़ी को हाय घर के अलावा कुछ रखले बाड़ी ना चलो अंडा बना दे तनी यही में ले अच्छा को निकाल के अपना लइकन का कर दे बड़ी बूढ़ी तेज बाड़ी अपने अपने खातड़ी हम चोरा के धरम काची चोरा के ई घर में चोरी चमारी चली कि प्रेमो से कोनो काम होला ना आदमी कहला नु के सीधा राई से मांगला पर आदमी ना देवेलन टेढ़े घी को के मंगावे के मादारी दू चार दिन खाए पर ध्यान देले त का दिक्कत बा दू चार दिन खाए में तोरा कोनो दिक्कत बा नहीं मानी 2-4 दिन पर ध्यान देले बाड़ी महतारी राव डरे के दिए डरे लइका हमर और सही रह जाता सब कबो हमारा लइकन के ना मीट ना मछली कबो नहीं के मिलत कबो जवन कहा माने हमारा तो बुझाते नहीं कि तोनी हमरा के केवना तरीके के रखबू सब घर में जेवने से अब तो जेने से बजाओ तो साला हमारा लेके कुकुत में रहे वाला आदमी घर भर में ना मिली दुनिया में खोजला भर में ना मिली मेहरारू तरह से बोल दो त माई कह कि मौगी वाला बनता आ मौगी तरह से बोल दो तोरा अपन महतारी के बात छोड़ा के हमन के बात कबो सुनले बानी बताई ना पहले सुनले बानी तो काहे के बोला तड़ू भीतर वो अंडे खाली त का दिक्कत बटे 2-4 उठा तड़ी सब खीन लिया लिया अंडे त खात अंडा नियन भइल बाड़ी अंडा लेखा भइल बाड़ी ए त हमारा रोवले का आदमी ओकरा पेटवा में दूगो अनाज ना पत्तो ना चली तो हमारा तोरा माना कोइला से मान ली ऊ जाना तरे वो खनिहार ही हो ना नत माना तू अपन लीवर खराब करते या आप तो सब काहे के झगड़ा करत बतावा घर में कुछ भइल चल जाता ठीक लागत नु हां आई माने ठीक लागत नु अपना माई के मत समझाई अरे भाई महतारी कहन संग हमरा के पैदा कइले सुबह ओकरा के समझाइयो हम तो रोज रोज अंडा खइयो ना अरे भैया एकरा के अंडा कहल जाला राउन आदत खराब बाजी अपन माई के रवा कहतनी माई के तनको एको एगुरा में 9 में से एगुरा गलती के तनी कि ना हमर माई की गलती बाटे आ बताई ना नानु कह माई नो ई मातारी नो अपन माई के सुधार दी दादी हमनी के खाली हमनी के मातारी के गलती तो सोच सब काम घर में सुधार देबे होय के वो अलग ही बोले से काम लगा देलिए भाई ना बोली छूट दे सब के बताई ना का रवा सोचता नहीं तू तो 9-6 के बेरा के कर लगल ना करी जी यहाँ के माई के बोला को गोली लागता एक मुट्ठी धूर उठा के है अंडा में डालने में सब अंडा के झंझटे खत्म हो तो सोचता नहीं हम सोचता नहीं कि हम डाली सोचता नहीं डाली हम दी हमें डाल रवा का के डाल निकाली जी ज्यादा कर ठीक लग
निकाल दी साला का मेहरारू के पीछे बुझाता हमारा लोग सारा परिवार खातिर हमारा देही पर वहानी नहीं के चलते कहीं कुफुत के चलते हमार लूफुत खराब भइल चल जाता दिनों हुआ पर एक दिन के मुआ के रखले बनी सोच ली एगो काम कर तू ऐसे उठा पहले तू हटा काम कर बनाई जा पता पता हटा बनाई बनाई अब मेहर खियाई कहिया से वो चला तो क्या करता चल बनाई में रहो हट रोला बनाई तोनी का अंडा का 2 दिन से बनाओ तो सब बुझाता हमारा के चीजें नहीं समझ घर में मातारी खातिर कुछ कर चल हट हां मातारे खातिर तो बनिए जाई मैं जगरे हाँ, ना बन जाई, हटाओ। मौगी खातिर जगरे ना नई मौगी खातिर जी ली बनाई हट बुझा आता कि साला हमारा लुरिया ग्राम भुला गुल बनी कुल कह सकलिया तनी आज हमारा लुरिया में भुलाई बनी तोनी लिखा हैं जवन होती है जवन तू को बात बोलते बुझाते कि तू अंडा का बना दे तो लोग कहते एहसान कर तू हमारा के घर में बाप रे आदमी लागत कि मर जाई माने ये बुढ़िया के कोकड़ी के चक्कर में आ एगो आदमी हमार मर्द कमात मरता वसन ई बुढ़िया खाते खाते घरे अड़चतिया पेहन ओढ़ के भर बाजार में जिला ही ले बिया ई कम बात करतिया आदमी के तार के लागत कि भौजी पिया के रखले बिया आइला तार बाबूजी के फोन आई रहे बैक परसों तारे के आइला ले जाए खातिर बाबूजी काहे खातिर वना अब कौन काम करे ले बाबूजी के आ ले आवे नहीं तो तरफ देखो तनी नु देख ली सब कोई ठीक करता ठीक करता सब कोई माई के देखो तीन चल रहा है बताइए इतना मजे के अंडा ला के जी बनावत ताड़ी आ फिर से भर बाजार देखो तनी कि सब टीका मंटिका पहन के घूमत क्या हो गई का हो गई जवन हमनी के काम करके तौर और बहु जार मार और माई करताड़ी अच्छा तो ये बताओ माई खाती या पियती या ओकर मन बा जब तक जियत या तब तक खाइबे पिएबे करी गांव टला ठीक कहता लिपस्टिक मार के का घूमत रहता नहीं तो ठीक करता देखो भौजी बताओ तनी गाँव गांव घर ऐसे ही देख के जरेला ठीक नु आ गांव घर के जरे त हमर माई को पहले ही से झाड़ के चलल बिया अभी तक ले झाड़ के चलत है तो चलबे कर ओकर बाटे सब चलत है हमरो बाटे गांव टला तो रखनी कहता अब माई के रखनी माने माई में तो गांव टोले तो सब कुछ बोलेला तोहरो के कुछ कहेली सन पोतहिया ओकरियो के ओकर जब वो ऐसा नहीं तो ओकर पोतहियो तो ऐसा होले सन तो तू का हो गइलू संग संग तो सबके लिए पेट फिर बाबू चीज जाई रंगू को देख लेनी का बहुत कहत नहीं हमरा माई के बारे में कुछ मत कहत ठीक नु उ जैसे भी वैसे ठीक आई होइला कौन गलती का हागल जी जैसे जब जहिया ओकरा बुद्धि होई त ये खुद छोड़ दी कही आ जे लीवर खराब होई तही है लीवर खराब होता रोज रोज मसाला खाए तो क्या होला वो सब पाए के लीवर खराब होई वो निमन चीज है गलती थोड़ा कहती है छोटकी अच्छा तो ये बताओ हमरा समझाइला ले उ समझी तो हो जाने बढ़िया ले बैठ के समझावा जा हम केतना माना करी हम तो ओकर बेटी हनी आ तो रोरो समझाई रोरो कहन त लगे समझे जाई ना पूछी जी त मुहा पैसा बचे कम त रुमाइया के मुहा पे कहत नहीं कि ना हम ठीक पे मयो ना रोज रोज के इहे वही बात हमरा सुने के मिलत कर करहट में चलत हम नहीं हमरा जे अबे आलो सर वही भाई ठीक कहत नहीं हमना दिन काहे पकड़ी बढ़िया बात कहला पर इनकरो बुरा लागत है कहत रही कि कहत के कनी कम ना बने त हमर मतरिया उपास ही रह जाई हैं ते कनी लेखा के कतनन कम 3 नंबर में हम राखत नहीं घरी कनी के का बुझाता हट ले हई तोर बाप फोन कइले बले बतिया धर कहत ना कि पैसा देता नहीं का जाने का करत ताटे बुझाते नहीं के बोल जल्दी बोल पापा से हां हेलो अरे का कहि होई त क के त धइले बाड़ी सन घर परिवार में ई कल क के धइले बाड़ी स तो तू पूछ ला हम खइला बिना मारी हम पूछ ला हम खइला बिना मारी एकर मेहर कहत या कि चर्बी आ गल बड़ी खइला खाती के हां डाल के डालो में चली अरे का हम कहि कुकुर के घर में धइले बाड़ी सन पर हमरा के कौवा काठी को धइले बाड़ी सन ए भैया हटा साइड में हटा तो तनी आई दे फोन हेलो हेलो धर बाद में अच्छा हेलो बोल लगती बाबूजी हां के भाई हने हम बना बतले कहलिए देखो तनी नो मम्मी जी के अनाथ के कितना अरे हां यार तो सब हवा हमरा का मारी हमरा के समझा दे तनी रोज रोज अंडा बना के खाते के सब कुछ जाता है खाई के बना झाड़ के ओकर लीवर खराब हो जितो खराब हो जाता लीवर तार लोग एक दिन के खइला तो लीवर खराब हो जाता सुन ले कह तारी सा कि बुढ़ारी में झाड़ बहार के चलता रू तो का करी तोरी जेतम से नूरा धोली बताओ ना चाहे आते फटे मम्मी जी तुमने बोला था जी देख ले छोटियों के सान होता ने रहत ताटे काहे ना सान रहे हेने लोग के देख हेने हां ठीक भैया बताएं गलती समझाते हैं हमने धारा फोन रोज रोज मसाला खाता रही रोज मछली रोज चाहिए लीवर खराब हो जी तो क्या की मारी प्लीज बताएं करो रे
काट देनी पापा के फोन ले लिया लमका। अरे माई देख तोरा अब आज के बाद मसाला आज भर जितना खाए बा खा लिए ठीक नु। अब मसाला नहीं खाएगा ना मीट मछली ना अंडा खाएगा ठीक नु। ना इहे बोलला सब भौलिया परेशान पड़ी जा। तोरा चलते कमजोरी दहिया में लाओ मत करिया हमारे। चुप रहो भैया हई हर मंटी का पेट मत चले नाम हंसत पे देने तो 3 को रहते हुए नथिया मंडी का अपने ना गाट के चलता नहीं माने गांव भर का कहता छई छेबेली अरे हुआ गाली अरे उनका बेली भइल बनी बेला भइल निमन होता गंदे गंदे बोलत ऐसा ने गाली पहा कह दे छाड़ ढुक के निकल जाई हम कह दे देखला चढ़ावा दे ये को हमने कहानी चलत जाओ। हमारा के तो भाई घर में कोनो वैल्यू नहीं किसन हमार देख। बात सुन हमार मरद कह देला हमर जांगर चलता चले जांगर चले कर नहीं भाई क्या सिखावा तनी तोनी का जवन बुझाता जवन करो सा हमरा के बनावे खाए दो हमार बात सुन तनी का कहता बोल। बनारस यहाँ के हॉस्पिटल में ले जाई आ जौन पैखाना वाला नली बउली के लगा दी ना चीज पर हमरा वो तोरी मुंह में होगम तोरी मुंह में होगम रे करे चमचू न रबू ना रही ना खाई तू कुछ को बोला खाई ना रही ना खाई ते कौन बोल ना तोरी के फटार के कमी नहीं की का आज चलो कान खोल के सुन लो त खाए आइल नहीं की तोनी के रोटी भात के खात बानी अपन बतार के हां तो समझा देता हम मेरा नु के ठीक नु हमरा के मत कुछ कर जा हमारा लगा तनु कि अब रोगा के मेरा तलाक देवे के पड़ी जो देता ना तारा नियर मुसा गाभी हम केतना खोजी दे सुन हमर बात त तेहू काहे ते तना बोलत रे घर को पतो न होइस ओकनी के वैल्यू नहीं के तोरांगे तेहू तने ढेर चढ़ के तने किस बोलत ना खोले रही त हमर मत्ती काम ना करेला ऐसन मती को तीनों काम करो के त बुढ़िया में तार गिया ना करियो तारा न कबोल पे कम मरियो